सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज से श्रावणी मेला शुरू हो जाए। सावन महीना के आज पहला दिन है। राष्ट्रीय शिक्षक सम्मान 2022 लेल बिहार के हर जिला से 3-3 शिक्षक के नाम भेजल जाए। राम सेतु के राष्ट्रीय विरासत घोषित करे पर सुनवाई 26 जुलाई के होए। पाकिस्तानी पत्रकार नुसरत मिर्जा के कबूलनामा पर पूर्व उपराष्ट्रपति हामिद अंसारी कहलन कि वो नुसरत के जाना भी न हथन। कच्चा तेल सस्ता होवे से महंगाई दर में कमी आ सका है। अब 18 बच्छर से ऊपरे वालन के भी मुफ्त में देल जाए बूस्टर डोज। एकरा लेल 75 दिन के कार्यक्रम चलावल जाए। पटना के फुलवारी से सिमी के पूर्व सदस्य और झारखंड पुलिस के रिटायर्ड दरोगा के गिरफ्तार कैल गेल है। खजुरबानी जहरीली शराब कांड पर पटना हाईकोर्ट बदलल फैसला। फांसी के सजाए पावे वाला सभे 9 आदमी के कर देल बरी। महाराष्ट्र और गुजरात में बाढ़ से हालत खराब। रूस और यूक्रेन के बीच लड़ाई अभियो है जारी। श्रीलंका के राष्ट्रपति गोटबाया के मालदीव में शरण न भेटाए, वो सिंगापुर जाए के फिराक में हथर। श्रीलंका के लोग संसद भवन के सामने अड़ल हथ। श्रीलंका में आज सवेरे आपातकाल के घोषणा कर देवल गेल। ट्विटर कैलक एलन मस्क पर मुकदमा। पाकिस्तान के बलूचिस्तान में बाढ़ से हालत खराब। गुरु पूर्णिमा के अवसर पर गया सीताकुंड पर कैल गेल फल्गु महाआरती। नक्सली अब हथियार छोड़ के भाग रहलन है। 100 केन बम और 500 डिटोनेटर पुलिस बरामद कैल। समाजसेवी आनंदी डालमिया के शव यात्रा में उमड़ल भीड़। बोधगया में भाजपा के प्रशिक्षण शिविर आज से। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथ ही दूसरा का वनडे क्रिकेट मैच लॉर्ड्स में आज खेला जाए। भारत चाहत कि आज है वो सीरीज फतह कर ले। बुमराह एक बार फिर से बनलन वनडे रैंकिंग में नंबर 1। महिला भारतीय हॉकी टीम जापान के 3-1 से हरौलक और न्यूजीलैंड दूसर का वनडे में आयरलैंड के 3 विकेट से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अब मौसम रूठ गए है, जकरा चलते नेपाल और तराई इलाका के नदी में पानी तक एकदम से कम हो गया है। गया जी में 19 जुलाई से हो सका है पानी। एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।